बॉलीवुड में सालन खां नाला तब्दील करण जी रिवायत रही आहे जेका अॼु बि बरक़रार आहे। तव्हां केतिरा ई भेरा ॿुधो हूंदो त अदाकार इंडस्ट्रीअ में अचण खां अॻु पंहिंजो नालो तब्दील कंदा आहिनि। उन जा केतिरा ई सबब थी सघनि था, पर अक्सर अदाकार ॿियनि सबबनि करे पंहिंजो नालो तब्दील कंदा आहिनि। पहिरियों इहो त को अदाकार पंहिंजे नाले सां मशहूर थी चुको हुजे या इल्मे नजूम जे करे त फलाणो नालो अव्हां खे कामयाबियूं ॾियारे सघे थो वग़ैरह। अॼु असीं अव्हां खे बॉलीवुड जे कुझु मशहूर अदाकारनि बाबति ॿुधायूं था जेके पंहिंजो नालो मटाए शोहरत जे बुलंदियुनि ते पहुता। टाइगर श्रॉफ जो असुल नालो जय हेमंत श्रॉफ आहे, जॾहिं त टाइगर संदसि निकनेम आहे, जंहिंखे संदसि पीउ जैकी श्रॉफ शौक़ सां टाइगर सॾींदो आहे। इंडस्ट्री में अचण खां अॻु कियारा अडवाणी जो नालो आलिया अडवाणी हो, जॾहिं त सलमान खान जी सलाह खां पोइ हुन पंहिंजो नालो कियारा रखियो। आयुष्मान खुराना जो असुल नालो निशांत खुराना हो, पर हुन इंडस्ट्री में दाख़िल थियण सां ई उनखे तब्दील करे आयुष्मान खुराना रखियो। बॉलीवुड जे भाई सलमान खान जो असुल नालो अब्दुल रशीद खान आहे ऐं हुन बॉलीवुड में अचण खां अॻु पंहिंजो नालो तब्दील कयो हो। शिल्पा शेट्टी पंहिंजे बॉलीवुड डेब्यू खां अॻु अश्विनी शेट्टी हुई। हुन पंहिंजी मॉडलिंग कैरियर शुरू करण खां अॻु पंहिंजे नजूमीअ जी सलाह ते पंहिंजो नालो तब्दील कयो। सैफ अली खान जो असुल नालो तॾहिं साम्हूं आयो जॾहिं संदसि करीना कपूर सां निकाह जो सर्टिफिकेट ऑनलाइन वायरल थियो। संदसि असुल नालो साजिद अली खान आहे। सनी देओल जो असुल नालो अजय सिंह देवल आहे, पर अदाकार पंहिंजे उर्फी नाले सां सनी सां इंडस्ट्री में पंहिंजी सुञाणप ठाहिण जो फ़ैसिलो कयो। अदाकारा तब्बू जो पूरो नालो तबस्सुम हाशमी खान आहे, जंहिंखे तमामु घटि माण्हू ॼाणनि था। हुन बॉलीवुड में डेब्यू करण खां अॻु पंहिंजो नालो तब्दील कयो। अजय देवगन जो असुल नालो विशाल देवगन आहे। हुन अंगनि अखरनि जे करे पंहिंजो नालो बि तब्दील कयो ऐं उन सां गॾु स्पेलिंग बि देवगान मां मिटाए देवगन कयईं। लेजेंड बॉलीवुड अदाकार अमिताभ बच्चन जो असुल नालो इनकलाब श्रीवास्तव आहे। मशहूर शाइर सुमित्रा नंदन उन खेसि इहो नालो तजवीज़ कयो, जंहिं संदसि क़िस्मत बदिलाए छॾी। अमिताभ वांगुरु रेखा जो असुल नालो कुझु ॿियो आहे। हुनजो पूरो नालो भोनोरिका गणेशन आहे। हिकु ॾुखे नाले जे करे हुन पंहिंजे स्क्रीन जो नालो तब्दील करे सादो नालो रेखा रखियो। प्रीति जिंटा जे नाले सां मशहूर अदाकारा जो असुल नालो प्रीतम सिंह जिंटा हो। हुन महसूस कयो त हुनजो नालो मुज़क्किर आहे, तंहिं करे बॉलीवुड में दाख़िल थियण खां अॻु हुनखे तब्दील कयो। अक्षय कुमार जो असुल नालो राजीव हरि ओम भाटिया आहे। हुन कुमार गौरव जे किरदार खां मुतासिर थी पंहिंजो नालो तब्दील कयो।